वसमानय स्वाहा ॐ गणपतये नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरसर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये